आखिरकार यूट्यूब में पैसा कोन कमाना नहीं चाहे? हर आदमी की इच्छा होथे कि यूट्यूबर बनन, हर युवा पीढ़ी की इच्छा होथे कि यूट्यूबर बनन। तो संगवारी हो, ये इच्छा पूरा करे बर मैं एक ठन टीम बना के रख डरे हों, जेमा आप मन ज्वाइन हो सकत हो, अपन चैनल ला मोनेटाइज कर सकत हो। भैया हा बोलत हे कि मोरो चैनल ला मोनेटाइज करना है, ऐसे करके। ते भैया आए हे सूरत से, अउ ये भैया आए हे मानिक चौरी से। तो संगवारी हो, आज से मोर संगवारी मन मोर साथ जुड़ गए हे मोर टीम में, अउ मोर आज से एकर मतलब जिम्मेदारी बनथे कि एकर चैनल मन ला मोनेटाइज करवा सकों अउ एकर वीडियो ला वॉच टाइम दे सकों। तो जैसे कि मैं बतात रहूँ कि हमन एक दूसरा सपोर्ट करबो ना, जैसे कि हमन आप मन के वीडियो देखबो, आप मन मोर वीडियो ला देखू, अउ ऐसे करके मैं एक ठन टीम बनात हूँ, जेमा हमन एक दूसरा सपोर्ट करबो, जेकर से जितना है हमर टीम में जुड़ही, ओकर सबके चैनल है मोनेटाइज होही, अउ साथ ही साथ ओकर वॉचिंग टाइम घलो पूरा होही, अउ साथ ही साथ में पैसा घलो कमा सकहू। त संगवारी हो, मोर नीचे दे व्हाट्सएप नंबर है, ओमा आप मन हमर कांटेक्ट कर सकत हो, व्हाट्सएप के माध्यम से मैसेज घलो कर सकत हो, अउ टेलीग्राम के लिंक घलो मैं दे दूँगा आप मन ला, जेमा जाके अपन ग्रुप में ज्वाइन कर सकत हो। तो संगवारी हो, सब झन ला राम राम। तो जय जोहार संगवारी हो, अब हमन अपन ब्लॉग ला करत हन समाप्त। अउ जेन ला इच्छुक हो यूट्यूब में पैसा कमाए के, वो ह जरूर मोला कमेंट करहू।